अब आपके सामने पेश करत हन एक छत्तीसगढ़ी ड्रामा, एक छत्तीसगढ़ी गम्मत, जेकर शीर्षक हे तिरिया चरित्र। जी हाँ संगवारी हो, आप शीर्षक से समझ गे होहू कि तिरिया चरित्र काला कथे। यदि एक नारी चाहे तो सुंदर अपन अच्छा कर्म के द्वारा, अपन सत्कर्म के द्वारा सुंदर अपन घर परिवार ला स्वर्ग बनाथे। और एक नारी यदि राह भटक जथे, अपन कर्तव्य ला भूल जथे, तो स्वर्ग जैसे परिवार ला भी नरक बना के रख देथे। इही कथा पे आधारित हे हमर ड्रामा, जेकर शीर्षक हे तिरिया चरित्र। जी हाँ संगवारी हो, आज हमर गांव की स्थिति ल देख, कहां से कहां चले जात हे। जगह जगह में शराब पी के हुल्लड़बाजी करत हे, चौक चौक में जुआ खेलत हे, गली में खेत खार में ददरिया गावत हे। ये सब अच्छा बात नोहय। जब तक ले हम एला बंद नहीं कराबोन, तब तक ले हमर गांव के विकास नहीं होय। और एकर लिए हम प्रयास भी करेन, लेकिन कोई फायदा नहीं मिलिस। चलो, कोतवाल के माध्यम से ग्राम पंचायत की मीटिंग बुलाथन और प्रस्ताव पारित करके हमर गांव में नियम लागू करबोन, तब कहीं जाके बंद होही और हमर गांव के विकास होही। चलो कोतवाल घर कोती। ये बेटा कोतवाल के घर में जब भी आथंव, एकर घर में ताला ही लगे रथे, न जाने कहाँ आथे, कहाँ जाथे। अरे ए कोतवाल, अरे ए बेटा कोतवाल। बांस के लाठी चुनेल भाई के हो, तोर तारा संग। ए ताना ताना चुनेल भाई के हो, तोर तारा संग। ए चुनेल भाई के राजा हो, ए चुनेल भाई के गोरी हो। ए बांस के लाठी चुनेल भाई के हो, तोर तारा संग। ए ताना ताना चुनेल भाई के हो, तोर तारा संग। ए दादा, मैं काकर सनी एक्सीलेटर दबा दे रहे हंव, या सरपंच साहब, पाँव परत हंव दादा। खुशी रह बेटा, खुशी रह। कैसे इसने पाँव परथे रे? हमर आगू पीछू दोनों डहन चलता है। बेटा कोतवाल, जिही बात ला मैं घर ले सोच के निकले हंव, उही काम ला तैं आगू करथस रे। कैसे सरपंच साहब? अरे गली गली में ददरिया गावत हस, अच्छा बात हे का? मैं अकेला आवत रहेंव सरपंच साहब, सुनना पा गा परेंव दादा। बेटा, गली गली में ददरिया गाना हमर गांव के संस्कृति के विपरीत बात हे, ठीक बात नोहय। अब इही सब ला बंद कराना हे कि मैं घर ले सोच के निकले हंव, उही काम ला तैं आगू करथस रे बेटा कोतवाल। ऐसे? हमर गांव की स्थिति ल देखत हस का हे बेटा? का बनत हे? अरे जगह जगह में शराब पी के हुल्लड़बाजी करत हे। हाँ? चौक चौक में जुआ खेलत हे और गली में खेत खार में ददरिया गावत हे। ऐसे? ये सब अच्छा बात नोहय। बेकार बात हे। जब तक ले एला बंद नहीं कराबोन बेटा, हमर गांव के विकास नहीं होय। सही बात हे। और एकर लिए हम प्रयास भी करेन, लेकिन कोई फायदा नहीं। फायदा नहीं मिलिस। सही बात। एकर लिए कुछ दंड निर्धारित करबोन और हमर गांव में नियम लागू करबोन बेटा, तब कहीं जाके बंद होही। सही बात सर। जेन ह शराब पी के हुल्लड़बाजी करही, अच्छा। ओकर लिए 1001 रुपया दंड हे। दंड हे। जेन ह जुआ खेलही, अच्छा। ओकर लिए 701 रुपया दंड हे। हाँ, हाँ। और जेन ह गली में खेत खार में ददरिया गाही बेटा, हाँ। ओकर लिए 501 रुपया दंड हे। सिर्फ मोर छोड़। काबर? मैं सरकारी आदमी हंव। बेटा, सरकारी आदमी होय के पहिली गांव के आम नागरिक होथे, ऐसे? एकर बाद में कोई सरकारी कर्मचारी बनथे। हाँ। ये नियम हे ते सब बर लागू होही। ऐसे? जा, प्रत्येक गली मोहल्ला में हाका पार दे, कोई गली मोहल्ला छूटना नहीं चाहिए बेटा। हाँ, सरपंच। जा, जल्दी से जा। ए सरपंच का तैसना। अरे! गड़बड़ हो। कैसे बेटा कोतवाल? हाँ। तोर वेतन ह मिलथे तहाँ लान के मोला धराथस रे। नहीं दादा, मोर कोतवाली ला दे। कैसे तोर काम ला मैं करहूँ? जा जल्दी से जा। करत हंव दादा। अरे ए कोतवालिन रे, ए कोचकालिन, कहाँ चल देस रे? अरे, ये क्या है क्या? अरे दादा रे, अखियों से बाखा मारे दे। भाई, ए हमरे घर ढूंढो, अरे दादा। अरे! कस वो, अतेक बड़ रद्दा हे भाई। हाँ। सोझे आँख झपावत हे तो नहीं दिखत होही वो। देखे? काला हे? देखे गा ध्रुव कुमार साहू संचालक महोदय। आई, काय गिर गे वो? ये दे निकुम गांव में नाचा महोत्सव होवत हे। सुंदर करे मड़ई मेला असन भरा हे। भराथे? ते जम्मो धुर्रा मन ला सकेलत बटोरत हमर कोतवालिन नानथे। ये ह कैसे गोठियाथे? एल खैता कर दे। अरे, अरे धुंधो। काय बा? अबे तोर कपड़ा अत्ता ल कोन सकेलही? हाय। आई सुनत हस कोतवाल? हाँ। आई कोठा म गोबर कचरा ल हेरत रहेंव वो। आई। तोर आरो ल पाय मार उत्ता धुरा दउड़त आय। तें ह त हमला कभू से प्यार से मोहब्बत से नइ गोठियास वो। मोहब्बत से गोठियाथंव रे कोतवालिन। ओतका धरता आय वो। ए धोंधो। काय? मैं कहत रहेंव, ये दे, ये जावत रहेंव। कहाँ वो? ये दे थाना का परथे, अड्डा परथे का? महूँ नइ जानंव वो। अंडा। अंडा परथे धन फुंडा परथे, महूँ नइ जानंव। ए, गाँव ला। जो भी परत होही। आई। मोर पंचायत काम से आगे काम। हाँ। अचानक भयानक। आई। अभी आचार संहिता नइ हटे हे। नइ हटे हो। मोर काम बढ़ गे। आई। त आचार संहिता के सेती। हाँ, हाँ। त मोर कोतवालिन के सुरता आगे। कइसे? फेर वापस आवत हंव। कइसे सुरता आगे? मोर कोतवालिन कहीं मंगा लेतिस का? महूँ कोतवाल बर कहीं मंगा लेतेंव का? त बता दे ना। त सुनत हस या कोतवाल? हाँ। आई मोर बर तरी मीठ ऊपर मीठ लान देते कहत रहेंव। हाँ, त रे कोतवालिन। काय? उही ते मोला मिस कॉल मार के कहि दे रहिते। कइसे? कहि दे रहेंव तोर बर मंगातेंव बालोद जिला से केरा। ये दाई हो। अउ दुरुग जिला से मंगातेंव कई पाकिट पाकिट ब्रेड। हाँ। तोरे ददा मोरे ससुर। ससुर नोहे, परोसी ससुर हे। कइसे गोठियाथे कहिथंव मैं ले, हो। चलो कोतवाली। हाँ। टाटा। बाय बाय। कलकत्ता। दिल्ली। निकुम वाली। चरौदा वाले। है तो के। बरवा। ए कोतवाली। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा, आज भी है और कल भी रहेगा। आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की, आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। सिर पर शशि का मुकुट संवारे, तारों की पायल झनकार, धरती अंबर डोले डगमग, लीलाधर नटवर की आरती करो, हर हर की करो, नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की। ए सुनैना, ए सुनैना, सुनैना। सुनैना, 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 काय होगे वो? का होगे कथस? घर में पूजा पाठ चलत, कहाँ गे तें वो? घर में पूजा पाठ चलत, मैं खाली नइ बइठे हंव वो, तोर घर के बुता ल करत हंव, हाँ। त चल ना पूजा करके आबो। पूजा करके? हाँ। मैं हा पूजा करे ल जाहूँ, सरी बुता परे परोसी मन कर दिही वो। या, ए परोसिन मन कार करही तोर बुता ल वो, तोर बुता ल तहीं करबे भाई। चल ना वो, अब मैं कभी नइ आवंव। देखे, ए गांव दाई दीदी बहिनी मन ला देख ले, पहिली सूत के उठथे, नहा खोल लेथे, तब पूजा पाठ ला करथे, तोला देख नहाय नइ आवंव कथस। त नइ जा। हाँ, मैं बड़े बिहनिया नहा लेंव, आई, साँझ भर के गोबर कचरा कोठा म परे वो, आई, गोबर कचरा हेरे बर कोठा म कूदे वो। त मैं आवत हंव। जा, बड़ भारी। आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की, आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। ए सुनैना, काय वो? देख, हमर घर में पूजा पाठ होथे ना, कतका शांति लगथे। हाँ वो, अब्बड़ शांति मिलथे वो। हाँ। पाँव परत हंव भैया। खुशी रह भाई, खुशी रह बहू। खुशी रह। देख, हमर घर में पूजा पाठ होथे त कतका शांति लगथे। अब्बड़ शांति मिलथे। अई, दिन भर हम बुता के मारे मरत हन, शांति मिलथे कहिके कथस। एको कना खोसवा से धुली तोला। कइसे? धान ला बो दे हस, अई, सब झन अपन धान ला लुवत हे। हाँ। ते एको दिन खेत ला घूमे ल गे हस? त कस वो, मैं त बिहनिया गे संझा आथंव, अउ कतका बेर में हे तोर खेत डहन चल दूं। जा भइगे झपास तो नौकरी के मारे। हाँ, दुनिया म ना कोनो नौकरी करइया नइ हो, तिही एक झन हवस बड़ भारी। ले चल हटा, मैं हा चिट्ठी पत्री बांटे ल जात हंव, गांव म बनिहार तियार लेबे, भाई अउ बहू ला नहीं, खाना बनही, खाना खवा देबे, अब मैं आहूँ चिट्ठी बांट के त खाना खा लूँ। हाँ, भरे थे भाई पैसा, आई, तेल बनिहार ला दूँ, ओमन घर में खुसरे ते ओमन ला तियारे बर तोर मुँह नहीं हो एको दिन। त ते नहीं तियार सकस वो? कति दिन मोर बात ला मानथे वो, आई, जब ले आए खाली पूजा पाठ, व्रत उपास, खाली मैं पढ़े जाथंव, कॉलेज जाथंव, अइसे की कथे। तोला तो ओतको नहीं उसरे त लइका मन ह त बने करत। मैं हाँ, ओतका कन करूँ, भाई, हट जा। लांघन मर जाहू तुमन, हाँ। मैं चिट्ठी बांट के आवत हंव, लइका मन ला खाना खवा देबे, मैं जात हंव, ठीक है? अउ झटकुन आ जाबे। ए सावित्री। हाँ दीदी। देख बहिनी, सब झन घर में खुसरे हो, अइसने बनथे वो? नहीं बनथे दीदी। सब झन अपन खेत खार ला तीर तीर ला लू डरिस, हार्वेस्टर में लुवाबो इसी के। हमन अभी खेत के नेंग निकले हन वो। जाके कहीं तीर तार मन ला लूते, हार्वेस्टर में लेके तन चुटका लुवा देते हन वो। का होतिस? ओतेक दूर खार हे दीदी, मोला अकेले जाए बर डर लागथे दीदी। आई, त तोर कोने के झन भेजत हो? ए बाबू धर के नहीं जावस? तैं ओकर बात करथस दीदी, खेत खार के नाव लेबे त मोला काहीं नहीं कह देथे दीदी। आई, तोर बात ला नहीं माने? हाँ दीदी। मैं महान कहत हंव वो, ए बाबू। हाँ, का होगे भौजी? देख बाबू, सब्बो घर में खुसरे हन, अइसने में जिंदगी चल जाही का? आई, कहीं कमाए उमाए लागही का? बता ना भौजी। ये देख खेत में जाते हो बाबू, तीर तीर ला लूते त कइसे हो जातिस गा? भौजी, तें तो जानत हस। काला? एक पढ़इया लिखइया मनखे, मोला खेती खार के बुता नहीं आय। एक तो भुखर्रा मनखे अलग हरंव भौजी। चल भकलस बाबू, तें हा खाली दिन रात, आई, पढ़इया लिखइया उसी कबे, तैं अपन जिंदगी चला डरबे गा। खेत खार कमाए लागथे, बनी बुती सब करे लागथे गा, आई, त अपन जिंदगी संवारबे। ले, बने कहत हस भौजी। ए बाबू, अउ तें बचपन के बड़ भूखा रहस गा, मैं हा त बड़ अच्छा जानथंव, ए भाषा हाँ। चुरी। हाँ, हाँ। तुंहर पीछे लग गे हंव बाबू। ए बहिनी सावित्री। हाँ दीदी। अउ ना, ओ तीनों ठन हंसिया ल धर ले बहिनी, महूं ए भाषा ल धर के ना तुंहर पीछे लग गे आवत हंव। हाँ दीदी। ले, जल्दी आबे भौजी, हाँ, ले हमन जाओ। जावत हन। हाँ। दादा दरिया किनारे बाबा। आइयो रे चाचा जइयो, जइयो रे बाबा जइयो, जइयो रे चाचा जइयो। दादा दरिया किनारे बाबा। दाई नहीं बचाओ। अरे दासड़ा रे। ये गरौना करिया गोल्लर अतका रकम बइठे रहिथे दाई, सियान आदमी मार डारही वो। कोन करिया गोल्लर हे डोकरी? तोर आँखी कान दिखथे नहीं दिखे? कोन टूरा? सोझम सियान ऊपर झपाए परत हते। मैं गाँव कोटवार हूँ, कोटवार। कोन से? मैं गाँव कोटवार हूँ, फेर कोन अस कथे? तैं कोन गाँव रहिथस रे? तोला नहीं तो जानव रे, टूरा तोरे नाम बता देना, टूरा तोरे नाम बता देना, टूरा तोरे नाम। ये डोकरी। का रे? टांग ना वो। आई काला रे। लुगरा ला। काते कान तोर गोड़ ह नहीं दिखत गड़ौना। पाँव परत हँव वो, डोकरी दाई। खुशी रह, टंगिया काट के बसला सुधारत गड़ौना, इसने कोनो पाँव परही रे। रेंगत ते खुरचे असन, अउ गोठियावत ते हुरचे असन। कहाँ रहे डोकरी? कहाँ रहे बोल, हमर घर में तो रहे ना। काय बता? काय, कहाँ जात हस एती? मैं पंचायत काम से जात हँव मुनियादी करे बर। सुन ना बेटा। हाँ। हमर बेटा राजू उही डहर के होही नहीं। हाँ। देबे बेटा। अइसे? हाँ। ले मैं जावत हँव। हाँ। मुनियादी करा। ठीक है? हाँ, ले जा बेटा। आई रे, आई रे, जोर से सुसु आई रे। तुतक, तुतक, तुतिया, बाहिर जाके मुतिया। डोकरी दाई। काय? टाटा। इलू, इलू। अरे गड़ौना। हे, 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 ला, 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 ला। ला, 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 ला। मैं निकला हूँ गली लेके, हो सड़क पे, हो रस्ते पे, एक छोड़ आई, एक छोड़ आई, एक छोड़ आई, एक छोड़ आई। करथस वो? हम तो तोला देखेन त हमू नाचे ल धर लेन बेटा। देख दाई, अभी मुकुंद में ना दाई, हाँ। नाच प्रतियोगिता होवत दाई। हाँ। तब मैं ओकर रिहर्सल करत रहेंव वो। मैं का जानंव बेटा, तोर मया मोला धर खाइस, ओकर सेती खोजत निकले हंव। सुन ना दाई। काय? मैं मोर दोस्त यार मन संग घूमत फिरत रहेंव दाई। हाँ। सुन ना दाई। काय? ओ दिन मैं नंदिया डहन गे रहेंव ना दाई। हाँ। तहन मोर मोबाइल गंवा गे दाई। अड़बड़ फरफुकन हस राजू, चार दिन तोर से मोबाइल ह नइ टिकय रे। आय, मैं एक तो सियान आदमी बेटा, देख रे, खाना बनात रहेंव, हाथ ह जर गे रे। ओहो, त ते देख ताक के रांधे गढ़े कर ना दाई। का करबे बेटा, धुकुर छैया लागथे रे। ओकरे सेती तोर बर एक ठन बात सोचे हंव बेटा। का मोर बर बात सोचे हस? हाँ। का मोर बर नया गाड़ी लेने वाला हस का दाई? हाँ, चाबी धरे हंव बेटा, दुहूं। वइसा नइ कहत हंव राजू। त कइसन कहिथस दाई? ते ह बिहाव कर ले कथंव बेटा। ओहो, ते का कहिथस दाई? हाँ। अभी मोर उम्र का होहे दाई? अभी तो मोर खेले खाए कूदे के उम्र हे दाई। राजू, बिहाव करबे सुघर अकन ले, बहू आही रांध पसा के दिही, मोरो मन ह गदगद हो जाही बेटा। ए दाई। काय? मैं तोर बर बिहाव चक्कर में पड़ने वाला नइ हंव दाई। मान जा बेटा, मोर बात ला मान ले राजू। ए दाई। राजू। मैं ये बात बिल्कुल नइ मानंव दाई। राजू, आ बेटा। काय दाई, आ तो। सुन तो बेटा। हाँ दाई। कोट में घर राम लक्ष्मण असन भाई, सीता उर्मिला असन घर के बहू मन सब हे बेटा। ते पोस्टमैन घर के बात करथस दाई। हाँ राजू। ओकर घर राम लक्ष्मण सीता उर्मिला के जोड़ी फबे हे ना दाई। हाँ। मैं भी रावण बन के ना दाई, ओकर घर में आग नइ लगाएंव ना, मोरो नाम राजू नइ हे दाई। राजू, ते ओ रावण के बात करथस ना, ओ त अतका अहंकारी अउ पापी रिहिसे। ओकर तो 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती, तेकर घर में दिया बरई ह घलुक नइ बाचिस बेटा, सर्वनाश हो गे रे। तेकर ते बात करथस राजू। चल, चल, रहन दे तोर सियानी गोठ तोरे कर दाई। ते मोर बात ला नइ मानस। मैं तोर बात नइ मानंव दाई। सुन ना दाई। हाँ। मोर दोस्त राकेश हे ना दाई। हाँ। अभी नया कंप्यूटर ले हे दाई। हाँ बेटा। त मैं राकेश घर जात हंव दाई। राजू, ते बार बार एती जात हंव, ओती जात हंव कथस, कोनो गलत संगत में नइ पड़ गे बेटा? ते का बोलथस दाई? तोर बेटा राजू कभी अइसे हो सकथे वो? राजू, मैं तोला बार बार समझावत हंव बेटा, ये सियान दाई के इज्जत ला राख लेबे राजू। ए दाई। हाँ। मैं तोर ऊपर आंच आवन भी नइ देवंव दाई। ले ठीक हे बेटा। ठीक हे? हाँ। मैं राकेश घर ले आत हंव दाई। हाँ बेटा। चल, आज तो मोर सुनैना के होगे शादी, अउ आज भी ओकर याद में मैं कुंवारा के कुंवारा हंव, अउ मोला सुनैना के बहुत याद आवत हे, मोला सुनैना से मिले बर जाना चाहिए। हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया, हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया, राही कोई भूला कर आया है, राही कोई भूला कर आया है। हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया, हुई आंखें नम और ये दिल मुस्कुराया, साथी कोई भूला कर आया है, साथी कोई भूला कर आया। मोला त इही मोर सुनैना कस लगथे। ए सुनैना, सुनैना। राजू, ते आगे से। अरे, अरे डोकरा, तुमन कार झपात हव रे, तुमन तरिया डहन जाव ना रे, वही रे, हाईवा में रेती में भरा के आवत गाड़ी रे, पताल असन पिचकुला दो रे टूरा। चलन दे, चलन दे, सपट के देखव, दबा रे बल्लू, दबा, दबा। ए सुनैना। हाँ राजू। ए हमर मन के मिलन बहुत होगे सुनैना। ते का कथस राजू? हाँ सुनैना, अगर ते मोला सच्चा दिल से चाहत होबे, हाँ। ते मोला अपन अपनाना चाहत होबे ना, हाँ राजू, बता ना। त तोला आज मोर एक बात माने लगही सुनैना। बस एक बात? हाँ। मैं तोर हजार बात माने बर तैयार हंव राजू। ते मोर हजार बात माने बर तैयार हस, त सुन सुनैना, आज तोला ओ तोर घर से ओ तोर देवर अउ देरानी ल बाहर निकाले लागही सुनैना। बस ये छोटे से बात के लिए नाराज होथस? हाँ। ये तो मोर बाएं हाथ के खेल हे राजू। का? ये तोर बाएं हाथ के खेल हे? अउ वो पोस्टमैन के का होही सुनैना? अच्छा, ते वो पोस्टमैन की बात करथस ना राजू? हाँ। वो पोस्टमैन के लिए मैं का तिरिया चरित्तर खेलूं ना राजू? वो पोस्टमैन भी पार नहीं पाए। सुन ना। हाँ? बड़ी मुद्दत से पाया हूँ, तुझे खोने नहीं दूंगा। ऐसी। अरे बड़ी मुद्दत से पाया हूँ, तुझे खोने नहीं दूंगा। और मेरे सिवा न सुने ना, उस पोस्टमैन का होने नहीं दूंगा। राजू, अगर तुम साथ दे तो सारी जिंदगी गुजार दूंगी। सच्ची? अगर तुम साथ दे तो सारी जिंदगी गुजार दूंगी। अरे। अरे पोस्टमैन की क्या चीज है राजू? सारी दुनिया को उजाड़। अरे। ला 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 ला। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, देखे बर नैना तरस जाथे ना। तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे ना। कोन जन काए जादू, कोन जन काए मोहनी, कोन जन काए मोहनी, तैं हा खवाए ना। अरे डाक पेन में क्या लिखती हो? स्याही पेन में लिख, प्यार करना जानती हो, पहले चूल्हा फूंकना सीख। तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे गा। यहाँ का तिरिया चरित्र या। बाजी राजू। हाँ। हाँ। ते पानी कथस राजू, मोर घर में बइठ तो सही, मैं चाय बना के पिलाहूँ राजू। अइसे तो चल तो सही। चल ना। चल। तोर चेहरा बइहा आँखी आँखी झूले गा, तोर नाम गोदना गो, दाई मोर हाथे गा। अइसे का? तोर चेहरा बइहा आँखी आँखी झूले गा, तोर नाम गोदना गो, दाई मोर हाथे गा। अपन मया बर तैं हा मोला तरसा डारे, अपन मया बर तैं हा मोला तरसा डारे, मोर दिल मा समा गे रे। तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे गा। तोला देखे बर नैना तरस जाथे गा, देखे बर नैना तरस जाथे गा। ला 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 ला। ओ दे देख, तोर भैया अउ भौजी ला। सही बात हे सावित्री, अतका दिन ले ते मोर भैया भाभी के बारे में बतात रहेस ना, त मैं तोर बात ला नहीं मानत रहेंव पगली। अब तोला यकीन होइस जी, मैं तोला तोर आँखी में लेग के दिखाहूँ त। सही बात हे सावित्री, ठीक हे, वइसने में तो हमर मन के काम नहीं बने, मैं जाके भैया ला बोलहूँ कि हमन ह कोनो मेर कमाए खाए जाबो, अइसे कि भैया तीर ये राय रखहूँ मैं, हाँ। हाँ। ले चल, ठीक हे। हाँ, ले, ठीक हे जी। ये सुनो ना। ला वादा देस, ओला भूल थोड़ी जाबे पगली। ते का कथस राजू? वादा कोन ला दे हस? ए सुनैना ला दे हस। सुनैना अइसे वादा भूल जाही, अइसे हो नहीं सके राजू। तो सुनैना। हाँ? फोन जरूर करबे सुनैना। पक्का फोन लगाहूँ राजू। पक्का लगाबे ना? त जाथस? धोखा थोड़ी देबे पगली। कइसे कथस राजू? मैं धोखा दूँ? अइसे नहीं हो सके राजू। अइसे? तो चल, तो ठीक है, जाथँव सुनैना। जाथस? चल ठीक है राजू। आही मोरी सुरता ये मोरी जान, आही मोरी सुरता ये मोरी जान, ते मार देबे मोला मिस काल वो। कभू मिले के मन परही, ते आबे मोरी गाँव धारना। कभू मिले के मन परही, ते आबे मोरी गाँव धारना। आही मोरी सुरता ये मोरी जान, आही मोरी सुरता ये मोरी जान, ते मार देबे मोला मिस काल वो। कभू मिले के मन परही, ते आबे मोरी गाँव धारना। कभू मिले के मन परही, ते आबे मोरी गाँव धारना। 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 अरे ये कोतवालिन रे, अरे कोचकालिन, देखे, देखे बाबा, कहाँ आथे, कहाँ जाथे हमर हर कोतवालिन, देखेस गा? कति जान गिसे? अरे धोधो, ए यार, साला रे, एक दिन में डबल फेस। आई, ते डबल ला किथस वो, हम तीन बार पहिरबो, तीन बार पहिरबो, तीन बार पहिरबो। आई? का भाई, ये हमार मायके के लुगरा तीजा ही है, हाँ। तोर मायके के? मोर मायके बड़े भैया दे हे। अरे वाह रे मोर एटम बम फटाका। करी करी आँखी, लुगरा पहिरे सुआ पाखी, बंगाला जइसे गाल, रेशम जइसे बाल, हिरनी जइसे चाल। वाह रे मोर एटम बम। आई तोरे कस वो देती आना। आई तोरे कस वो चुचुटिया। देखे, मइके मइके कथे। आई? खाए बर भाजी, आई? बताए बर कुकरा, पहिरे हे लुगरा, चारों कोती उघरा। चारों कोती उघरा, एक ठन नहीं लागे। ये दे, ये दे कर भाई सारा दे। काला या? या बड़े बड़े बुल का। आई, धोतिया देखा देनो, तो बने सहारा ही। 5 साल हो गे वो, उही ल बहुते छन नवा के नवा रहे। ये देखे गा साहू जी कोषाध्यक्ष। आई, अउ जगह जगह देखा दे मोर मइके की शर्ट पर। नी जानबो तोर मइके। ये दे दे। कोने जवानी खाए हमें बिहनिया पिया देथे लो। ये दे दे की कने। इहाँ लावत हो, कतका दारू बटाई मोला देतिस हो, ढकेल के पीते। ए कोतवाली। ला, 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 ला। तोला देखे बर नैना तरस जाथे, देखे बर नैना तरस जाथे। तोला देखे बर नैना तरस जाथे, देखे बर नैना तरस। तोला ये सूझे गाना हो। ए कोतवाली, काय? मैं निकुम गांव नहीं, आई। नाचा महोत्सव होवत हे। होवत तो हे। उंचे मैं वीडियो देख के आवत हंव। हमू वीडियो देखबो। तहूं देख। वीडियो देखबो निया, हाँ। तहूं देख। हमू वीडियो देखबो निया, हाँ। ये ले वो। ये कइसे अच्छा नहीं लागे वो? आयो वीडियो नहीं देखाते, नहीं देखाचो। हाँ। आयो वीडियो पिक्चर के नाम ला बता दे। अइसे? तो खब ले बना ली जोड़ी। कस रे धोंधो। काय? पिक्चर के नाम ला बताथंव त जझरंग जझरंग। ये दई। अई हम का जानत हन ये पिक्चर के? ए कोतवाली। हाँ। ते जा। हाँ। काबर ना पंचायत काम से मोर फेर फोन आ गया, जाना ध्यान। अई। मोर बिना कहीं काम होय नहीं। होवच नहीं बा। जानत हस नहीं? हाँ। काबर आचार संहिता भी लगे छे। लगे छे। लगे छे। लगे छे। टाटा। बाय बाय। कलकत्ता। दिल्ली। निकुम वाली। चरौदा वाले। भाई जाना था वो। आई गए, आई गए। कर। या। मैं इस गांव का सरकारी आदमी हूँ। या, महूँ सरकारी हँव जी। का? ए! तहूँ सरकारी हस? काकरो गोड़ हाथ ला टोर डरबे का जी? रोहा ते कतला मिरकल। अरे, वइसना नहीं भाई। त कइसना? ते गांव के सरकारी आदमी कोतवाल। अच्छा। अउ मैं गांव के सरकारी आदमी पोस्टमैन। अच्छा, अच्छा। राम राम। अच्छा, रा रा रा, पोस्ट मॉडल। अरे, बोले ला आथे बोल रे भाई। ए, पोस्टमैन भैया। हाँ, हाँ। अतेक पुटुर पुटुर मारत हस। हाँ। तोर तनखा के वेतन कतेक हे? वेतन, वेतन। मोर 10,000 हे भैया। अरे, कुछ नहीं हे। अच्छा। मोर सामने में ते फेल हस। त देख जी, ते सीनियर हस, ले मैं बने खड़ा हँव, बने बताबे। मैं बताऊं? हाँ। मोर तनखा ला? हाँ। 150 रुपया। वाह रे कोतवाल, एकर रुतबा देखबे। अरे, अरे, तू कौन है मेरे को धक्का मारने वाले? ए, कोन हस रे? ए, जबान संभाल के बात कर। या। मैं इस गांव का सरकारी आदमी हूँ। या, महूँ सरकारी हँव जी। का? ए! तहूँ सरकारी हस? काकरो गोड़ हाथ ला टोर डरबे का जी? रोहा ते कतला मिरकल। अरे, वइसना नहीं भाई। त कइसना? ते गांव के सरकारी आदमी कोतवाल। अच्छा। अउ मैं गांव के सरकारी आदमी पोस्टमैन। अच्छा, अच्छा। राम राम। अच्छा, रा रा रा, पोस्ट मॉडल। अरे, बोले ला आथे बोल रे भाई। ए, पोस्टमैन भैया। हाँ, हाँ। अतेक पुटुर पुटुर मारत हस। हाँ। तोर तनखा के वेतन कतेक हे? वेतन, वेतन। मोर 10,000 हे भैया। अरे, कुछ नहीं हे। अच्छा। मोर सामने में ते फेल हस। त देख जी, ते सीनियर हस, ले मैं बने खड़ा हँव, बने बताबे। मैं बताऊं? हाँ। मोर तनखा ला? हाँ। 150 रुपया। वाह रे कोतवाल, एकर रुतबा देखबे, जनम न 1.5 लाख, अब बतावत हे 150। वाह रे कोतवाल। बात करत हस। बात करत हस। जय राम। जय राम। नहीं हे तोर मोर कर कहीं काम, जा। तोर हवे मोर का। ए सुनैना, ए सुनैना। राजू, ये राजू, ये लइका एकर घर में नहीं रहे, कहाँ गे? का होगे दाई, का होगे रे बेटा? मैं न दाई, वो ते पान ठेला मोर दोस्त हे रमन सर रहे वो। ये कनी घर में नहीं रहा बेटा, ये खेत खार ला देखते, कहूँ डहर जाते ते ह। ते का बोलथस दाई? का मैं तोला खेत खार जवइया कस दिखथंव? त ते नहीं जाबे त कोन जाही बेटा? सुन न दाई, काय? ओ बुद्धराम भैया ल कह देबे, हाँ। ओ बनिहार तिवार तियार दिही। हाँ। त ओ बनिहार मन जाही खेत डहर। हाँ, ते नहीं जाव? मैं नहीं जांव दाई, मैं खेत खार नहीं जांव। तेहा रात दिन एती ओती घूमत रह गा। सुन न दाई। काय? मैं न दाई, मोर दोस्त ह ना, हाँ। आज इहे जाहूं कहत रिहिस ओ, त मोला घुमाए लेगहूं अइसे किहिस। हाँ, तेती घूमते रह। अंडा जाहूं, अंडा गांव अभी घूमे बर, मोर दोस्त असन। ले जा बेटा, जा। मोबाइल ले जाहूं। त खाना खा ले, त चल देबे। नहीं दाई, मैं खा लूं, ठीक है? हाँ। हाँ। ले जा बेटा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।